शहर और शहरी आज भी एक से ज़ायद मसाइल का शिकार हैं और मसाइल अपनी जगह, मगर इस वक्त जो मसला शहर और शहरियों को लायक है वो है शहर के मुख्तलिफ मकामात पर मेन गटर नालों के ढक्कनों का न होना, क्योंकि हर दूसरे तीसरे दिन कोई न कोई बुज़ुर्ग या कोई बच्चा उन खुले गटर नालों में गिरकर या शदीद ज़ख्मी हो जाते हैं या फिर मौत के मुँह में चले जाते हैं, मगर इंतज़ामिया का किरदार कहीं पर भी नज़र नहीं आता। कुछ भी ना आहे ते गटर जा जेके ढकण खुलिया पिया आहिनि हीरोनी खयूं था वञनि, ॿारड़ा उन में किरनि था, म्यूनसिपालिटी वारा को बि उन ते गौर नथा कनि। असांजी गुज़ारिश इहा आहे त असां हिते वारे अमलदारनि जे अपील था कयूं त असांजी हिते जेको आहे सो मालिकी कई वञे, सफ़ा ॿारड़ा किरनि था। गटर शहर जे विच में लॻा पिया आहिनि, खुलिया पिया आहिनि, त उन्हनि खे जेको आहे त उन्हनि खे महफ़ूज़ नथा कनि। हल जो तव्हां उन्हनि खे ढकु नथा ॾियो त उन्हनि खे सिरुनि सां ॿ ॿार मथे ते ॾेई छॾे त को थाबड़िजे त सही न, कंहिंखे थुॾो त लॻे न। छो जो हिननि वटि इहो ई मिसाल हूंदो आहे, गटर ॾियूं था हीरोनी कढी था वञनि, कढनि बि पाण, भञनि बि उन्हनि जा पाण अमले वारा, भञी सरिया खपाइनि पाण अमले वारा, हर शइ अमले वारा पाण खां पहुचंदा न साईं, हीरोनी कढी आहे। उन खां पोइ हरमंद बिरोही जे ॻोठ में ईअं ई गटर में हिकिड़ो ॿारड़ो निकितो जेको अंदरि गुड़प थी वियो त ॿार कढियऊं न, मोल कढियऊं ॿार। उन खां पोइ और ते ॿियो ॾिठो आहे ॿार तव्हां पाण अञा महीनो खनि थींदुसि त इहो काले वारे मकान जे पासे इहो बि ॾिठो आहे त इहो बि छोकिरो नौजवान नंढड़ो मासूम घर खां निकितो, पीउ जे पोइ खारा वठी पियो त गड़प थी वियो अंदरि, त जा उहो पीउ बि न ॾिठो त ॿिए हंधि वञी निकितो। इन करे इहा हिननि जी थोरो जो चओ त माना उन महिल उन ॼण हुननि जी दुश्मनी उन माण्हू सां जेको हक़ सच चए थो। शहरियों की इस वक्त हालत ये है कि वो तरक्याती कामों की बजाय अपनी और अपने बच्चों की जान की हिफाजत को यकीनी चाहते हैं, जो मकामी और ज़िले इंतज़ामिया के लिए किसी खुले चैलेंज से कम नहीं है। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वेस्ट टीवी, शद्दाद कोट।